सभी दर्शकों को बिमला दलाल की राम राम, छोटे बच्चों ने प्यार व आशीर्वाद। बेटा, बड़्यां का आशीर्वाद बहुत जरूरी हो है, अगर कोई समझदार होता है ना। मूर्ख और पागल जवानी में भी हो हैं, फिर वे बुढ़ापे में भी इसे रहें सैं, उनसे थोड़ा सा बच कर रहना चाहिए, चाहे वे किसी अवस्था में हो। हाँ, कोई समझदार आदमी है तो इतनी पहचान आज के बच्चां ने खूब है कि यो आदमी समझदार है, यो ठीक सलाह देगा, यो गलत देगा। यूं देख के और उनके पास बैठना चाहिए। कोई बात पुरानी पूछनी हो, वा पूछनी चाहिए। वो ये चले जाने के बाद, म्हारे किसे चले जाने के बाद बेटा, ये बात तुमने कोई ना बतावै, ढूंढते रह जाओगे। तो बैठा करो बड़्यां के पास, बैठना ही काफ़ी है, उससे तो बहुत कुछ सीख जाओगे, हर जिंदगी में काम आओगा। बहन जी बिमला सिवाच कह रही थी कि बात बहुत बंदड़े उंदड़े गाया करो, ब्याह शादियां सीजन आ रहा है, तो ठीक कहो बहन जी, बंदड़े बंदड़ी ती गाए थे, ओमवती ने कही थी रे, बेटी ने कही थी, आज दो बात गा दूँ, और वे भी हास्य गीत। बात न्योतण आओ कोई, चाहे आ रही हो, चाहे जा रही हो, हास्य गीत एक दो जरूर गाया करें। कोई भाभियां पे, कोई भाई पे, इस तरिया के गीत जरूर गाया करें, जिसमें लुगाई हंसेंगे आपस में, न्यू इशारे कर कर कर, न्यू इशारे कर कर, मतलब हंसी खुशी का माहौल हो जाया करे। सीरियस भी गाया करें और इस तरह के गीत भी बात में जरूर गाया करें। जब कोई छोरी बात न्योतण आ री हो, खास करके जो छोरी गावेगी, बोले, "न्यू सै रे, न्यू सै रे।" कदे भाई ने कहेगी, कदे भाभी ने कहेगी। खुशी का माहौल तो भाई खुशी का ही हो है। तो सुनियो हास्य गीत, हास्य बात गीत। एक भाण अपने भाई ने के कहे है, "भाई गरज पड़े आ जाइए ना, मन्ने कोई जरूरी ना, तन्ने ना मनाऊं मैं।" नखरा मतलब इतना हो न बेरा, चाहे तू ना मनाओगी, बात नहीं होती, जब भी यो आवेगा, अपनी शर्म ने आवेगा। उसने पूरा विश्वास हो अपने भाई पर, जब कहे वो ऐसे ना कहती। ये हास्य गीत भी और एक सच्चाई भी है कि भाई जरूर जागा भाण का, चाहे बेशक दूसरी हो, असली भाई होगा वो, बिल्कुल। और भाण भी नकली हो जाए सै, भाई भी नकली हो जाए, देखो अपवाद हर चीज़ का होया करे भाई। बाकी आम बात ये है कि जो शर्म वाला सामाजिक आदमी है, वो बात ही उसकी भाण उसके बारणे के आगे आगी, तब वो जरूर जागा। म्हारे लोकल समाज में बिल्कुल ये एक फैक्ट है। तो एक भाण अपने भाई ने के कहे है, नखरा देखो उसका। गरज पड़े ते चाल्या आइए मेरी माँ के जाए, शर्म आवे ते चाल्या आइए मेरी माँ के जाए। सास मनाऊं मैं ते सुसरा मनाऊं, सास मनाऊं मैं ते सुसरा मनाऊं, तन्ने मनावे मेरा ठोसा मेरी माँ के जाए, तन्ने मनावे मेरा ठोसा मेरी माँ के जाए। गरज पड़े ते चाल्या आइए मेरी माँ के जाए, शर्म आवे ते चाल्या आइए मेरी माँ के जाए। जेठ मनाऊं जेठानी मनाऊं, जेठ मनाऊं जेठानी मनाऊं, तन्ने मनावे मेरा ठोसा मेरी माँ के जाए, तन्ने मनावे मेरा ठोसा मेरी माँ के जाए। गरज पड़े ते चाल्या आइए मेरी माँ के जाए, शर्म आवे ते चाल्या आइए मेरी माँ के जाए। देवर मनाऊं दुराणी मनाऊं, देवर मनाऊं दुराणी मनाऊं, तन्ने मनावे मेरा ठोसा मेरी माँ के जाए, तन्ने मनावे मेरा ठोसा मेरी माँ के जाए। गरज पड़े ते चाल्या आइए मेरी माँ के जाए, शर्म आवे ते चाल्या आइए मेरी माँ के जाए। ठोला मनाऊं मैं ते गाम मनाऊं, ठोला मनाऊं मैं ते गाम मनाऊं, तन्नै मनावै मेरा ठोसा, मेरी माँ के जाए। तन्नै मनावै मेरा ठोसा, मेरी माँ के जाए। गरज पड़त चल्या आइए, मेरी माँ के जाए। शर्म आवत चल्या आइए, मेरी माँ के जाए। देख कितना नखरा है, यानी कि इसमें उसके ससुराल की भी इज्जत है कि दुराणी, जिठाणी, सास, ननद सब नै मना लेगी। उनका मनाण का भाई मेरा हक है, लेकिन उसके ऊपर इतना अधिकार है कि एक बार बारणे आगे आ गई तो वो अपने आप आवेगा। और वा ठोला भी मना लेगी, अपने गाम नै भी, मतलब ससुराल पक्ष की इतनी इज्जत करे है। दोनों बात आवे इसमें। भाई के ऊपर उसका इतना हक सै कि एक बार आगी, तन्नै शर्म आवत आ जी ना, ना इसी तन्नै ना मनाऊं कत्ती। तो इसमें बहुत भाई भाण का प्रेम है, ये एक हास्य व्यंग्य है, लेकिन प्रेम है, बहुत प्रेम है कि भाई तन्नै ना मनाऊं, तू तो अपने आप आ जाएगा शर्मामता और न्यू देखता हुई मेरी भाण है, बाट देखेगी, पाटड़े की शोभा है, अपने आप आ जाएगा। इब एक और हास्य भात गीत है, यो मन्नै खुद लिख्या था। एक नणद जब भात न्यूतण आवै ना, तो अपनी भाभी गेल्या यो मजाक करे है, सिर्फ मजाक और कुछ नहीं। बहुत ही हंसी का गीत है, बहुत ही ज्यादा, सिर्फ भाभी के लिए। नणद भावज की इसमें खेंचतान होया करे, उन्हें न्यू कर कर के मैं न करया कर, बहुत हंसी होया कर। भाई हम तो बहुत मजाक करे। काल भी म्हारी बेटी आ रही थी, वो बेटियां का हमने हक ना होता कहने का, पर भाभी भूभी आए के मैं करूँ, खूब कह दिया करें बेटियां एक तरफ तै। तो सुनो यो गीत। हेरी भाभी बेटे का ब्याह रचाऊंगी, हेरी भाभी बेटे का ब्याह रचाऊंगी, हेरी भाभी भात न्योतण नै आऊंगी, हेरी तेरे भात न्योतण नै आऊंगी। हेरी भाभी भेली में बोझ मर जाऊंगी, हेरी भाभी भेली में बोझ मर जाऊंगी, हेरी मैं पांच लाडू ले आऊंगी, हेरी मैं पांच लाडू ले आऊंगी, हेरी दो चाकी गैल्यां खाऊंगी, हेरी दो चाकी गैल्यां खाऊंगी, हेरी भाभी तीनां नै उल्टे लियाऊंगी, हेरी भाभी तीनां नै उल्टे लियाऊंगी, हेरी तेरा अल्लाह पल्ला बचाऊंगी, हेरी तेरा अल्लाह पल्ला बचाऊंगी। यानी कि अल्ले पल्ले के 10-20 रुपये ना देने पड़ेंगे तन्नै भाभी, ये लाडवा ले जाएंगे उल्टी, अल्ला पल्ला हो जाएगा। ये मजाक सै एक। हेरी भाभी भात न्योतण नै आऊंगी, हेरी भाभी बेटे का ब्याह रचाऊंगी, हेरी भाभी भाई भाती आवेगा, हेरी भाभी भाई भाती आवेगा, हेरी कुण बेन घरां छोड़ आवेगा, हेरी कुण बेन घरां छोड़ आवेगा, हेरी यो अपना भाड़ा बचावेगा, हेरी यो अपना भाड़ा बचावेगा, हेरी उन लाडुआं नै, हेरी उन ये हे लाडू खवाऊंगी, हेरी उन ये हे लाडू खवाऊंगी, हेरी बच गे तै तेरे पहुंचाऊंगी, हेरी बच गे तै तेरे पहुंचाऊंगी, हेरी भाभी बेटे का ब्याह रचाऊंगी, हेरी तेरे भात न्योतण नै आऊंगी। हेरी भाभी 60 सूट ले आवेगा, हेरी भाभी 60 सूट ले आवेगा, हेरी चुंदड़ियां की गांठ लियावेगा, हेरी चुंदड़ियां की गांठ ले आवेगा, हेरी मेरी सब सखियां नै उड़ावेगा, हेरी मेरी सब सखियां नै उड़ावेगा, हेरी उनकी माँ नै गैल ले आवेगा, हेरी उनकी माँ नै गैल ले आवेगा। हेरी भाभी बचेगी तै तेरी पहुँचाऊंगी, हेरी भाभी बचेगी तै तेरी पहुँचाऊंगी, हेरी भाभी भात न्योतणे नै आऊंगी, हेरी भाभी भात न्योतणे नै आऊंगी, हेरी लोटे में मोर गेराऊंगी, हेरी लोटे में मोर गेराऊंगी, हेरी बस थाली में लाख घलाऊंगी, हेरी बस थाली में लाख घलाऊंगी, हेरी भाभी गल में गलसरी पहरूंगी, हेरी भाभी गल में गलसरी पहरूंगी। हेरी भाणजे की चैन लियावेगा, हेरी भाणजे की चैन लियावेगा, हेरी उसकी गाम बड़ाई गावेगा, हेरी उसकी गाम बड़ाई गावेगा। हेरी भाभी बिमला नै राजी करावेगा, हेरी भाभी बिमला नै राजी करावेगा। हेरी भाभी बेटे का ब्याह रचाऊंगी, हेरी भाभी बेटे का ब्याह रचाऊंगी, हेरी तेरे भात न्योतणे नै आऊंगी, हेरी तेरे भात न्योतणे नै आऊंगी। ये तो बिल्कुल एक हास्य भात गीत है भाई, ना तो न्यू होया करै ना और कुछ है। पर जब बैठ के इस गीत नै गाओ ना, तो माहौल बड़ा हास्य हो जाया करै, बहुत मनोरंजन करें आपस में, एक दूसरे की तरफ इशारा करेंगी, सारी लुगाई बोलेंगी, कोई हंसेगी, कोई गावेगी, कोई कुछ कहेगी, कोई कुछ कहेगी, ऐसी का माहौल हो, ऐसी खुशी होनी चाहिए, बस और के है। ये तो सिर्फ न्यू भी तो कहा करना, ब्याह के गीत सारे सच्चे ना होते, यूं भी गा दिया करें। तो राम राम सभी भाणां नै, बताइए कमेंट करके अपना हास्य भात गीत कैसे लगे।